कोन गाँव रथो गा तुमन ह? बीजेपार रथन गा, तुंहर घर लड़की हे किहिस त आए हन गा। हावे गा, लड़की हावे। ई लड़का बर का? हाँ, इही लड़का हरे। त लड़का कतना पढ़े हे गा? काय करथे अउ? इही बता दे बाबू। 12वीं पास हंव गा, खेती किसानी करथन। त लड़का दारू मंद महुआ थोड़े पीथे गा? कभू कभू। कभू कभार होथे, कभी तहन निपोर के नहीं खाए, अइसे सादा हे। काय कहत रहे? कहीं नहीं गा, लड़की ले घाव देख लेते कि कहत हे। ए वो नोनी ला चाय धर के भेजो तू। मन्नू, अइसे लड़का ठीक हे ना? लड़का तो हमन ला पसंद हे, अब आप मन बताओ। लड़की हमन ला पसंद हे, लेकिन एक भाखा लड़की ल पूछ ले रहते गा। लड़का त बने हे कहत गा, आज के डेट में कोन ला सादा पाबे? 12वीं तक पढ़े हे कहत हे, अब नोनी चुप रहे। पसंद हे। बन गे, बन गे बाबू, बधाई हो। बने बन गे बाबा, दीदी ह बने घर जावत हे। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। हे गा, लड़की ह मस्त हे, हाँ, मस्त लागिस हे। चलो, त इही खुशी के मौका म हो जाए एक एक। ये साले जबर डरवा सही लागथे गा। कुछ गलत कर परे का चाचा? भोकवा साले। तो भागो बे, बजे रहूं। वो तो मोर पसंद कर दे रहेगा। भाग बे साला, ये भाग। अउ तोला 10 बार कहला, भाग, भाग, भाग।